चल बेटा, हमन आ जाथन। चलो चल मोर दाई। माँ। हल्ला बंद, हंसना बंद, चाय पीना बंद। मालूम नहीं मैं कौन हूँ? ठाकुर रणजीत सिंह के मुनीम। अबे तुम्हर गांव में काबर आए हंव पता हे? कपड़ा बेचे बर। ये का कपड़ा हे? ये कपड़ा ठिकाना नहीं है, कपड़ा मेरे पास जोरदार आइटम वाले, फैशन वाले, डिजाइन वाले कपड़ा। कपड़ा देखो, ऐसा कपड़ा। खुश हो जाओ। ये हरे पेटीकोट, नया डिजाइन का पेटीकोट। आ जाओ, आओ, तुम्हर मन बर जैकेट, ये पतला वाला ठंड प्रूफ। चलो, आ जाओ। एक कपड़ा ये हुआ है, ये पार्सल से आया है, ऑनलाइन में डिजाइन से कपड़ा देखो ये वाला। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, चले आना। अब कहाँ जाहू? अरे चोट्टा सेठ के दुकान में, अरे अकफुट्टा सेठ के दुकान में। अब कतिक जान आधा रात, अब कुकरा बास, आ जाओ। हेलो। कइसे कोई नहीं ले हो? पैसा नहीं है का हो? अरे पैसा नहीं है तो फोकट में ले जाना, फ्री में, फ्री में। अब तुहरो कर नहीं है, तहू मन फ्री में ले जाओ, सब फ्री में कपड़ा, फ्री में, मड़ई ऑफर। फेर फ्री में कब मिलही? अभी हमर मालिक आही तब मिलही, तब तक के कपड़ा छांटो, मालिक आही घर में लेके। अरे सुनरिया, आज तू बच के जाएगी कहाँ रे? तुझे तो मैं एक दिन ढूंढ कर ही निकालूंगा। अरे! हाय दादा, ले देख बांचे हंव, अभी ओकर चाकू मोरे पेट में गोभा जाय रहितिस। अउ कतना चिल्लावत रहिसे, "सुंदरिया, सुंदरिया।" अब देखबे तो सीट ले हो भगा के। अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, आज है गंवटनी। ओ मुनीम, ये क्या चल रहा है रे? नाच गान चलत हे मालिक, नाच गान। ओ, नाच गान। ओ। कौन से खुशी में रे मुनीम? अरे, कपड़ा धंधा के। ओ, अच्छा, यानी कि अपना कारोबार चंगा ही चंगा रे। सब उधारी चलत हे। और बेवकूफ, अगर तू ऐसा उधारी देते चलोगे तो अपना कारोबार पूरा चौपट हो जाएगा रे मुनीम। उधारी नहीं देना है मालिक? नहीं देना है रे, नहीं रे। फिर कैसे करे बनही मालिक? अरे कोई नगदी का धंधा देखो रे, नगदी का रे। कुकरी धंधा खोलबो? और बेवकूफ, हमारे जैसे ठाकुर रणजीत सिंह अगर मुर्गी का धंधा करते चले गए तो हमारा नाम पूरा मिट्टी में मिल जाएगा बेवकूफ। अब वो धंधा नहीं चले मालिक। नहीं रे, नहीं रे। फिर का उपाय करना है मालिक? अरे ओ मुनीम। हाँ मालिक। वैसे तो हम पूरे महाराष्ट्र को बर्बाद कर चुके हैं रे। सही बात है मालिक। अब आ गए हैं छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में। और हमने सुना है रे हाँ मालिक। कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। भोले भाले मालिक। क्यों ना फिर इन्हें कर्जा में पैसा देते जाए। अच्छा। और इनसे डबल वसूली काटते जाएं। कैसा रहेगा आइडिया रे? जोरदार मालिक। जोरदार है ना? हाँ मालिक। तो फिर ग्राहक ढूंढो रे, ग्राहक रे। हाँ मालिक। चलो दादा, हमला ठाकुर घर जाना हे अउ कर्जा उठाना हे। कांटा खूंटी के रेंगइया, बनी भूती के करइया। ठाकुर घर कोन हो जी? अरे कोन हे जी? मैं हंव दादा। ए डहर आ तो। वाह। राम राम, राम राम, राम राम। अच्छा, राम राम, राम राम। तुमन कोन हरो? ते काकर करा हस? मैं ठाकुर घर आहूं दादा। त तोला नी दिखत हे? तुम ठाकुर हरो? अरे, हम ठाकुर हैं। नमस्कार ठाकुर जी, हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। बोल, काबर आहस? मैं कर्जा ले बर आहूं दादा। कर्जा ले बर? हाँ। कहीं पकड़ ला हस? काला लानहूं दादा। हाँ। एक ठन खोली हे अउ नानचुन डोली हे। नानचुन डोली खोली? एक मतलब रेहे बर नानचुन कुरिया हे। हाँ, हाँ। अउ 10 डिसमिल के डोली हे दे। अच्छा, ओकर पट्टा पट्टा ला हूँ। अच्छा, पर्चा। हाँ, हाँ। अच्छा, लिखाए हे ना? लिखाए, लिखाए भाई। मोला देखन दे ना। हाँ, नानचुन डोली। हाँ। एक ठन खोली। एक ठन खोली भाई। हाँ, ठीक हे, ठीक हे। अउ पेन ला हस? मैं पढ़े नहीं हूँ जी। अच्छा, मोर करा हे। ले लिखो, लिखो, लिखो। त पेन ला निकालहूँ तब लिखहूँ बस। निकालो भाई, निकालो। ये दे। ले लिखो। ऐसा। अच्छा, बता तो, तोर का नाम हे? मोर नाम हे गरीब दास। मोर नाम हे गरीब दास। तोर बाप के नाम? अमीर दास। अमीर दास। तोर दाई के नाम? दाई के ल मत लिखो जी, दाई के ल मत लिखो। दाई के ल मत लिखो जी, दाई के ल मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपया लगही मोला। मात्र 20,000 रुपया लगही मोला। कब पटाबे? मैं पैसा बिल्कुल 2 महीना में पटा दिहूँ जी। मैं पैसा बिल्कुल 2 महीना में पटा दूहूँ जी। चल दस्तखत कर। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ये ठेंगवा वाले हंव जी। नहीं पढ़े हूँ भाई। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ठेंगवा वाले हूँ ये दे। नहीं पढ़े हूँ भाई। ले लगाओ। चपके क्लास। तुम्हर करा होही ना। हाँ, मोर करा हवे ना। ले लगाओ, लगाओ। एक काम कर तो। बताओ। अंदर में मुनीम बइठे हे। मुनीम अंदर में बइठे। जा बोलबे मालिक बुलाथे। जा, जा, जल्दी जा। जात हूँ। राम राम मुनीम जी, राम राम। अरे, अरे बुढ़ऊ, अरे ये मुनीम। हाँ, मालिक। ये बुढ़ऊ कौन है रे? इसे पता नहीं है क्या रे, कौन मालिक और कौन नौकर? कैसे? मोला समझ नहीं भाई। समझ। कौन है फिर ये रे? कर्जा लेने वाला। ओ, कर्जा लेने वाला। हाँ मालिक। तो फिर फंस गए एक मुर्गे अपने जाल में। कितना बोलता है रे मुनीम? मात्र 20,000 मालिक। ओ, सिर्फ 20,000? 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम, उसे जितना चाहे उतना दे दो रे। ए! कैसे करत रहे? बीनत रहेंव दादा। बीनत रहेंव दादा, आहे कर्जा लेने पैसा बीनता है। नहीं बीने भैया। गिना रे। पैसा गिने बर आथे? मोला कहाँ जाती, पैसा कभू देखे नहीं होगी। पैसा कैसे गिनथे मैं बतात। ले बताओ, बताओ, बताओ। पैसा गिनने के पहले ऐसे बरोबर सोझियाना पड़ता है। ले सोझियाओ। सोझ हो गया ना? ले गिनो, गिनो। अब ऐसे चाटना पड़ता है। ले चाटो भाई। चलो अब देखो कैसे गिनते हैं। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 12, 13, 14, 15, 18, 2, 20। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। कब पटाबे? मैं पैसा बिल्कुल 2 महीने में पटा दूहूँ जी। एक दिन देरी नहीं होना चाहिए। बिल्कुल देरी नहीं होना भाई। अब देरी होगे तब जानत हस। नहीं जानो भाई। जैसने दे बर जानथन, वैसने ले बर जानथन। हाँ मुनीम जी, बिल्कुल देरी नहीं होना। ठीक है। राम राम मुनीम जी, राम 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 मालिक। हाँ मुनीम। दे दिया मालिक 20,000। अरे 20,000 रुपए तो दे दिया रे मुनीम। हाँ मालिक। लेकिन उसके बदले में अपने कब्जे में, अपने मुट्ठी में क्या है रे? गरीब दास के घर और खेत के पर्चा। ओ, पर्चा पट्टा अपने कब्जे में। हाँ मालिक। ऐसे उधारी देते जाएंगे रे और इस पूरा छत्तीसगढ़ को पूरा खोखला बनाएंगे रे। हाँ मालिक। चलो फिर अब दूसरा गांव चलते हैं रे। चलो मालिक। चलो रे, चलो रे। अई ला ड्रेस आय। फेर लइका मन कहाँ चल दिस? अई लइका मन दे दे हवे घर में। बेटा प्रकाश। आगेस ददा। अरे पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, पाँव परत हँव गा। ए पैसा ल गन तो बेटा, गन तो रे। अतिक पैसा ल मोर बाप जनम देखे नहीं हों रे। बिना गने ला लेस ददा। मोला गने नहीं आय बेटा। गन के लाय रतेस गा। ले गन बेटा, गन। मैं गनथों ददा। ले बने गन बेटा। हाव। एकाध ठन नोट भुला होही रे। हाव, गनत ददा। गनत हस? हाव। कतिक होइस रे? ले गन, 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 गन बेटा, गन। अभी तो चालू करे हों ददा। ले गन कथों गा। लेकिन गनत हों त बड़ अकन हे ददा। फेर कतिक बड़ अकन रे? रहा ले लेन गा, बड़ अकन तो हे। दिन भर बड़ अकले, बड़ अकले। दिन भर बड़ अकले, बड़ अकले करत हस। देखबे कइसे गनही कर। ए बाबूजी, ए रेमटा हा बड़े जान बाढ़ गे, पैसा गने नइ आय का गा? आरू कदा हे टूरा, देखत रहिबे कइसे गनही ला तेला। सटासट, रबारब गन डारही ला, 5 सेकंड लगे देखत रहिबे। चालू होगे पैसा गने के। ये दे, अधिया गे पैसा हरे। ये दे, गन डारिस, उरक गे पैसा गन के। 20,000 हे बाबूजी। ए दे, ए हरे लइका। हाँ, उही हरे लइका। त का मैं छेरी पीला हरों गा? ए, तहूँ हरस रे। ए पैसा बांट दे वो। एला 10,000 दे दे। हाँ। एला 5,000 दे दे। बाँचही तेला मोला दे दे। हाँ, सियान। ए दे बेटा, 10,000। हाँ, मोर माँ। ए दे बेटा, 5,000 दे। हाँ, दाई। अउ ए दे सियान, घर के काम बर ते रखे रहो। हाँ। सुनत हो बेटा वो, आज जइसन भी बनिस मोर से तुमन ला पढ़ा लिखा डरे हों गा। अरे सही बात बोलत हस मोर माँ। आज गली गली बनी भूती कमाए बर मैं गेंव बेटा, लेकिन आज तक तुमन ला कमाए बर काकरो घर बनी में नहीं। अरे नहीं भेजे मोर माँ। भेजेस दाई। बेटा, लेकिन आज हमर घर के गरीबी स्थिति ला देख के गा, तैं नागपुर शहर कमाए बर जा। दाई। मोर माँ नहीं। मत रो दाई। आज तइसे रोबे त हम दोनों भाई नहीं जा सकबो मोर माँ। बेटा। हाँ दाई। आज तुमन परदेस जाए बर जात हो बेटा। हाँ मोर माँ। दाई। अब्बड़ रस्ता में आहू, अब्बड़ रस्ता में। हाँ बाबूजी। ये दुनिया की नजरिया बहुत खराब है बेटा। ये दुनिया की नजरिया ले बच। अरे मत रो मोर माँ। अरे चुप हो जा मोर माँ। मत रो मोर माँ। जा मोर भैया रे। लागे जनी ककरो नजर रे, मयारू बेटा मोर। तोला लागे जनी ककरो नजरी, तोला लागे जनी ककरो नजरी। लागे जनी ककरो नजरी रे, मोर मयारू बेटा मोर। तोला लागे जनी ककरो नजरी। तोला लागे जनी ककरो नजरी। देखो बेटा हो, तुमन परदेस जाए बर जात हो बेटा हो, ये गरीब बाप अउ गरीबिन महतारी के सुरता ल कभू झन भुलाहू बेटा हो। एक ठन बात अउ हे, जइसे मोर सियान हा पुरखा के चिन्हा ला, पुरखा के माला ला मोला पहिना रहिसे, ओ चिन्हा ला, ओ माला ला आज मैं तुमला पहिनात हों। एक ठन माला ला, ले पहिन ले बेटा। अउ एक ठन माला ला ते पहिन ले बेटा। ते रायपुर पुलिस भर्ती में जात हस, ते महाराष्ट्र खाए कमाए जात हस, अगर दोनों भाई एक दूसर से मिल जाहू, दुख में संकट में कभू, ये माला ल तुम पहचान के रख ले रहव, मोर भाई कहिके चिन्ह डारहू बेटा। हाँ दादा, सुनत हस भैया? हाँ मोर छोटे भाई। तैं तो आज पुलिस भर्ती में रायपुर शहर जात हस बड़े भैया, अउ मैं एक घर के गरीबी स्थिति ल देख के दू पैसा कमाए खातिर नागपुर शहर जात हँव बड़े भैया। भैया, लेकिन एक ठन बात हे भैया, आज दुनिया के मन मड़ई मेला के दिन घर आथे, अउ हम दोनों भाई आज मड़ई मेला के दिन ये घर ल छोड़ के कमाए खाए बर जात हन बड़े भैया। भैया, लेकिन अगर संकट अउ मुसीबत में कोई करा मिल जबो भैया, त इही माला ल देख के पहचान लेबे, इही मोर छोटे भाई हरे कहिके भैया। वाह छोटे भाई वाह, का गजब के बात बोलत हस मोर छोटे भाई। आज हमर घर के गरीबी हाल ला देख करके आज से नागपुर ते पैसा कमाए बर जात हस छोटे भाई। हाँ भैया। और मैं रायपुर में हाँ पुलिस भर्ती में जात हँव मोर छोटे भाई। हाँ भैया। देख मोर छोटे भाई, आज हमर माँ बाबू हा पुरखा के माला ला पहिचान करके आज हमला पहिना दे हे मोर छोटे भाई। हाँ भैया। लेकिन देख, आज तोला कतरो बड़े संकट आ जाए, कतरो बड़े तोला मुसीबत पड़ जाए मोर छोटे भाई, अपन गले से माला ला कभी मत उतारबे मोर छोटे भाई। नहीं निकालों बड़े भैया। छोटे भाई, आजा छोटे भाई, आज ते गले मिल जा मोर छोटे भाई। आजा बड़े भैया। आजा मोर छोटे भाई। वाह बेटा, आज गरीबिन महतारी गरीब बाप के सामने में राम लक्ष्मण जैसे करा। ये राम लक्ष्मण जैसे नाता ना तुमन जिंदगी भर निभा। ओ मोर माँ। जात हन दाई। जात हन मोर माँ। अपन ख्याल रखे रहिबे माँ। मोर माँ। जा मोर मया रे, जा रे मोर गरीबिन के बेटा, जा मोर लाला। अरे ये मोर छोटे भाई। हाँ भैया। देख मोर छोटे भाई, आज हमर माँ बाबू किहिस कि अपन रस्ता जाहू, अपन रस्ता आहू करके मोर छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हम दोनों भाई, आज हमन ए गांव ला छोड़ के हमन आज शहर जाबो छोटे भाई। चल शहर जाबो रे भाई। चल शहर जाके ने गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के गँवई शहर जाबो, छोड़ के गँवई शहर जाबो। गंगा भैया गंगा रे, छोड़ गँवई गंगा रे, छोड़ गँवई गंगा रे, छोड़ गँवई गंगा रे, छोड़ गँवई गंगा रे। लइका मन परदेस चल दिन, हमन घर में से रोत रहो, हमर जिंदगी चलने वाला नहीं है। हमला कोई उपाय सोचना भाई, उपाय सोचना है। आई सुना सियान। हाँ। आज मोर राम लक्ष्मण जैसे बेटा मन कमाए बर परदेस चल दिस सियान। हाँ, हाँ। आज माँ की ममता कला। सही बात है, लेकिन धीरज धरना पड़ी भाई, धीरज धरना पड़ी। आज मैं सियान, हाँ। ये दुख ला धर के बैठे रहबो त हमर जिंदगी ह नहीं चले सियान। ठीक है वो, ये दाई ददा घर के बनी में कमाए बर महूँ जात हूँ सियान। काकरो महूँ जात हूँ। अब मैं जात हूँ।